नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आज के हमर रेसिपी वीडियो में। तो संगवारी हो, ये भाजी आप मन ला दिखत होही, कोन कोन पहली से समझ गे का भाजी हरे हे। तो चलो आप मन ला आगे बता ही देते हैं भाजी के नाम का हरे। तो ये हरे संगवारी हो लाखड़ी भाजी, जेला अभी ठंडी के दिन में मिलथे। पहली साग हमन खा डरेन, आप मन खाओ कि नहीं खाओ, कमेंट करके जरूर बताहू। तो सबसे पहले हमर भाजी ला हमन धो के अच्छा से काट ले हन। धो के ही काटना रहथे ना, पहली से काट के नहीं धोना रहे। ओकर बाद हमन भांटा भी काट ले हन। लपेटे बर एती चूल्हा में मैं आगी जला हूँ, जेमे अंधना दे हूँ संगवारी हो एक लोटा पानी, एक दो लोटा आप मन के भाजी के हिसाब से। यहाँ पे मैं ह डालत हूँ लाखड़ी दार, जे लगभग 2 से 3 चम्मच हेबे। अभी पानी अच्छा से गरम होही, फिर डालबो हमन भाजी ला। तो देखो, पानी में थोड़ा भाप आ चुके हे। तो यहाँ पे मैं ह डालत हूँ संगवारी हो, भाजी ला भी डालत हूँ, भांटा भी डालत हूँ, संगरा डालना है ना। तो एती बर हमन ला लगभग एला पकाना है संगवारी हो, 15 से 30 मिनट अच्छा से पकाना है। फिर यहाँ पे ले हमें दो से तीन टमाटर, ज़्यादा टमाटर नहीं डालना है, ज़्यादा टमाटर डाल देना तो भाजी खट्टा आ जाथे, अच्छा से मिठाए नहीं। तो यहाँ पे दो से तीन टमाटर ले हूँ मैं यहाँ। अब देखो हमार भाजी जो है पकती आ चुके है ना, तो एमे मैं ह टमाटर ला डाल दे हूँ संगवारी हो। आप मन ला दिखाए में भुला गे, नमक टमाटर डला गे। अभी बघारे के टाइम आगे तो भाजी ला उलट के फोरन दे, मतलब तेल दे, तेल गरम हो, इस पर डाल हूँ मिर्चा के फोरन। तो यहाँ पे मैं मिर्चा के फोरन ला तोड़ चुके हूँ। ये देखो लाल मिर्चा हरे, आप मन अपन स्वाद के अनुसार लो। एती हमर तेल भी आ चुके हे संगवारी हो, तो एती मैं फोरन ला डाल देथों। फोरन अच्छा से पकही, फिर हमन ला डालना है भाजी ला। तो एती हमर फोरन जल चुके हे, देख सकत हो आप मन ह। कैमरा एक के हाथ में पकड़े रहे संगवारी हो, कोई वीडियो बनैया नहीं जैसे, तो अपन से ही खाना बनात रहो, अपन से ही वीडियो ला शूट करत रहो, है ना। एती हमर फोरन थोड़ा सा टाइम लग गे संगवारी हो, अच्छा से तेल नहीं आ रही इसे लगत। देखो तो पूरा फोरन यहाँ पे जल चुके। जब भी फोरन जलिस तभी डाले हूँ मैं भाजी ला, तभी अच्छा से स्वाद आथे। इसे मोर अनुभव है भाई, आप मन कैसे डालथो आप मन कमेंट करके बताओ, है ना। थोड़ा सा फोरन जलथे तो मोला लगथे स्वाद आथे करके, तो ओकर कारण जब भी फोरन जलथे तब डालथों। थोड़ा सा टाइम लग गे लगत मोर फोरन में, है ना। वीडियो एडिटिंग बहुत दिन बाद करत हूँ, ये ह लगभग बनी ही जेठौनी के बाद के वीडियो हरे। तो एती देखो हमर फोरन आगे डाल चुके हैं संगवारी हो। कैमरा रहिस एक हाथ में, एक हाथ में भाजी रहिस है ना बघारे वाला, ओकर कारण नहीं बन पाइस अच्छा से।